अब भक्त कैसे कहता माई से कि माटी की मूर्ति से तकेली मुस्काई के गज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। तो प्रेम से बोलती साची दरबार की मजा नहीं किया हुआ तने हाथ उठा के खाना ना खैनी हलो खैले बनिलो नु खनाइल बनिलो काहे आगे ना गइलो कहत ना हो जे खैले के काम बा बथ सिस्टम काहे के लागल बा त आई 1 2 1 2 3